चला आओ। आओ कैमरामैन। सूरज के जाती चंदा के। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर आज के नवा वीडियो में। अउ संगवारी हो, आप मन ला पता नहीं होही, जहाँ तक, मैं आए हुए हंव अपन ससुराल। अउ आज के वीडियो में आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, मोर ससुराल पक्ष के घर, मतलब वो होम टूर दूहूँ आप मन ला, वो यहाँ के घर ला दिखाहूँ मैं संगवारी हो। तो वीडियो में बने रहू संगवारी हो आप मन पूरा। अउ ये हरे दादू, है ना? No, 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 no. दादू मतलब हीरेन। तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहू, लाइक से सब्सक्राइब सब कर दहू। अउ मैं ओखरे मोबाइल से अरे भाई। बोलथे वीडियो बना संगवारी हो, तो अच्छा क्वालिटी में आवत हे, है ना जी? अउ का काम करथस जी, बता देते हैं। मैं बता नहीं यार। वाह, तैं बता ना यार। मैं नहीं बताऊंगा। संगवारी हो, ये फोटोग्राफी काम करथे। अउ अच्छा। अउ एखर सेंटर हे धमधा, कइसे? तो ये देख, एखर दुकान देख सकथो। ये तो रहिया नहीं दिखत, पीसी हे। ये देख, एखर पीसी। तो कांटेक्ट कर सकथो संगवारी हो, अपन ला फोटोग्राफी करवाना रही त धमधा के हरे, कांटेक्ट मांगहू दे दूँ। चलो, अब फिलहाल ज़्यादा बात ना करते हुए घर के होम टूर देथन आप मन ला। तो चलो, सबसे पहले हमन हा प्रवेश द्वार में पहुँचथन, मेन गेट में, है संगवारी। चलो, वीडियो में बने रहो। त ये दे देख सकथो, बाहर से कुछ इस तरह से हे गली मन ह संगवारी हो। ये दे, अउ ये दे ट्रैक्टर खड़े हे पापा के, ये देख सकथो। अउ सामने में राउत निवास लिखा हे सन 2014 करके। अउ लेफ्ट साइड में हे हीरेन के दुकान ह, ये दे देख सकथो हीरेन खड़े संगवारी हो, जेन ला दादू किथन हमन ह। अउ ये दे कुछ इस तरह से ओकर दुकान बाहर से दिखाई देथे, ये दे, है ना। तो संगवारी हो, देख सकथो, ए हरे मेन गेट। अब चलो संगवारी हो, चलथन अंदर। ये प्रवेश द्वार हरे, है ना? अउ सबसे पहली संगवारी हो, आप मन ला दिखाथों मैं हा दुकान रूम ला। चला दद्दू। दद्दू। तो संगवारी हो, देख सकथो, ये हरे दादू के दुकान रूम, अउ फोटोग्राफी करथे। ये कुछ इस तरह से हे संगवारी हो। कइसे लगिस बताहू आप मन ह कमेंट करके, है ना? ये दे, वो एक पीसी देखो, ये दे, बढ़िया है। तो चल, चल, चल। तो चलो संगवारी हो, ये रूम ला तो आप मन देख लो, चलथन अगले रूम की ओर। चला आओ, आओ कैमरामैन। संगवारी हो, ये रूम में देख सकथो, यहाँ का का हे। हाँ, तो कौन धरे हे? ये संगवारी हो, यहाँ बस अइसने हे, खटिया मन हे। अउ यहाँ रखा हे संगवारी हो, देख सकथो। अउ ये तरफ का हे, ये तरफ दिखाओ कैमरामैन। ये तो चलो अगले रूम की ओर चलथन। अउ छोटू रूम हे ना जी, हे छोटू रूम में चलथन। तो देख सकथो संगवारी हो, ये छोटू के रूम हरे, कुछ इस तरह से रे। अउ ये हा डॉक्टर बने के तैयारी करत हे ना जी, एमबीबीएस का संगवारी हो, तैयारी चलत हे एखर। अउ एखर रूम कुछ इस तरह से देख सकथो ये। एमे फोटो वोटो खींचे बर करे हे, अउ एती बर दे का करे, मोला खुद समझ नहीं आय का करे संगवारी हो। अउ एती बर कापी पुस्तक हे ए डहान, अउ कुछ नहीं हे यहाँ। अब अगले रूम की ओर चलबो। तो देखो संगवारी हो, अब हॉल हरे हा, दिखा सब ला कैमरा में। अउ ये दे एक ठन छोटे से मंदिर हरे, एला देखा। तो संगवारी हो देख सकथो, ये छोटे से मंदिर हे एमेर, अउ टीवी रखा हे, ये देख सकथो। अउ ये तरफ चलथन, आ जाओ। तो देखो संगवारी हो, ये हरे मेन मंदिर, ये सबले बड़े मंदिर हरे। अउ यहाँ बजरंग बली के मंदिर हरे, देख सकथो। अंदर ला देखा कैमरामैन। चल बाहर आ। आ देख सकथो संगवारी हो, ये तुलसी चौरा हे ना? ये तुलसी चौरा हरे। अउ ये तरफ देखा। ए डहन बखरी वखरी हे दे। अउ ए डहन जुन्ना घर हे दे, देख सकथो। ए तरफ, ए डहन दू ठन रूम हे संगवारी, एक ठन किचन। अउ ए डहन पूरा बखरी हेवय। जा बखरी उखरी दे। माँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। आज के होम टूर, मोर ससुराल पक्ष के होम टूर दे हंव आप मन ला। आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो, तो वीडियो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ मिलथन अगले वीडियो में। मया दुलार बनाए रहू संगवारी हो, याद से सब्सक्राइब कर दूहू गा, सपोर्ट बनाए रखिहा। तो चलो, बाय बाय, टाटा, मिलथन अगले वीडियो में। बाय बाय। तब तक के लिए बाय बाय।